स्वागत छ यहाँहरूलाई यस च्यानल सपोर्ट वाइएनसीमा शिक्षक से सेवा आयोगको विशेष तयारी क्लासमा सूचना तथा संचार प्रविधि कम्प्युटरको कौ परिचय प्रकार हार्डवेयर सफ्टवेयर र अफिस प्याकेज वर्ड एक्सल पावर पोइन्ट इमेल इन्टरनेट सम्बन्धी महत्त्वपूर्ण प्रश्न लिएर उपस्थित भएका छौँ च्यानललाई सब्सक्राइब गर्नुहोला प्रश्न नम्बर एक कम्प्युटर शब्द कुन भाषाबाट आएको क ल्याटिन ख ग्रिक घ रोमेली घ फ्रेन्च उत्तर चाहिँ अप्सन क ल्याटिन प्रश्न नम्बर दुई कम्प्युटरका प्रमुख प्रक्रिया के हो क इनपुट ख प्रोसेस ग आउटपुट ग अल अफ देम उत्तर चाहिँ अप्सन घ अल अफ देम प्रश्न नम्बर तिन कम्प्युटरका विभिन्न डाटाहरू भण्डार गर्ने साधन कुन हो क ऱ्याम ख हार्ड डिस्क ग अप्टिकल डिस्क घ अल अफ देम उत्तर चाहिए ऑप्शन ऑल देम। प्रश्न नंबर चार डब्लू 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 को पूरा रूप के हो क वर्ल्ड वाइड वेब ख वर्ल्ड वेब वाइड वर्ल्ड वाइड वर्ल्ड घ वर्ल्ड वाइड वर्ल्ड उत्तर चाहिए ऑप्शन क वर्ल्ड वाइड वेब प्रश्न नंबर पांच तल का मध्य हार्डवेयर कौन हो क माउस खबोर्ड ग प्रोग्राम घ प्रिन्टर उत्तर चाहिँ अप्सन ग प्रोग्राम प्रश्न नम्बर छ कम्प्युटरका क्षेत्रमा आइपियु भन्नाले के बुझिन्छ क इनपुट प्रोसेसिङ आउटपुट ख इन्टेरियल पब्लिक अफरिङ ग इन्डियन पोस्टल सर्भिस घ इन्टर प्रोसिडल अप्टिमाइजेसन उत्तर चाहिँ अप्सन क इनपुट प्रोसेसिङ आउटपुट प्रश्न नम्बर सात कम्प्युटरका पिता भनेर कसलाई चिनिन्छ क चार्ल्स चार्ल्स ग ब्लेज पास्कल घ उत्तर चाहिँ अप्सन ख चार्ल्स ब्याबेज प्रश्न नम्बर आठ पहिलो इलेक्ट्रोनिकल कम्प्युटर कुन हो क एबिसी ख इडिएसएससी घ युएनआई भिएसी घी भिएसी उत्तर चाहिँ अप्सन क एबिसी प्रश्न नम्बर नौ पर्सनल कम्प्युटर क चार्ल्स बेबेज ख हेनरी इवार रोबर्ट्स घ जोन एटनासप घ कोन जुस घ हेन्डी इवार र वर्ट्स प्रश्न नम्बर दस नेपालमा कम्प्युटरको पहिलो प्रयोग कहिलेदेखि भएको मानिन्छ क विक्रम सम्बत दुई हजार अठार ख विक्रमसम्म दुई हजार तेइस घ सम्बत दुई हजार अठाइस घ विक्रम सम्बत दुई हजार बत्तीस उत्तर चाहिँ अप्सन ग विक्रम सम्बत दुई हजार अठाइस प्रश्न नम्बर एघार माइक्रोसफ्ट वर्डमा कन्ट्रोल प्लस एले तलका मध्ये केलाई बुझाउँछ क सेलेक्ट कि ख कट ग घ पेस्ट उत्तर चाहिँ अप्सन क सिलेक्ट अल प्रश्न नम्बर बाह्र माइक्रोसफ्ट वर्डमा कन्ट्रोल प्लस जेडले तलका मध्ये केलाई बुझाउँदछ क कट सिलेक्ट ख खेन अप्सन घ अन्डो लास्ट एक्सन घ रिडो द लास्ट एक्सन इट <laughs> उत्तर चाहिँ अप्सन ग अन्डो लास्ट एक्सन प्रश्न नम्बर तेह्र माइक्रोसफ्ट वर्डमा कन्ट्रोल प्लस पीले तलका मध्ये केलाई बुझाउँदछ क जस्टिफाई प्रोग्राफ एलिगमेन्ट रिडो द लास्ट एक्सन ग गन्डो लास्ट एक्सन घ ओपेन द प्रिन्ट विन्डोज उत्तर चाहिँ अप्सन घ ओपन द प्रिन्ट विन्डो प्रश्न नम्बर चौध माइक्रोसफ्ट वर्डमा कन्ट्रोल प्लस जीले तलका मध्ये केलाई बुझाउँदछ क जस्टिफाई प्रोग्राफ एलिगमेन्ट ख फाइन्ड एन्ड रिप्लेस अप्सन ग इन सर्ट लिङ्क ग अन्डरलाइन हाइलाइटेड सिलेक्सन उत्तर चाहिँ अप्सन ख फाइन्ड एन्ड रिप्लेस अप्सन प्रश्न नम्बर पन्ध्र माइक्रोसफ्ट वर्डमा कन्ट्रोल प्लस केले तलका मध्ये केलाई बुझाउँदछ क जस्टिफाई प्याराग्राफ एलिगमेन्ट ख फाइन्ड एन्ड रिप्लेस अप्सन ग इन्सर्ट लिङ्क ग अन्डरलाइन हाइलाइटेड सिलेक्सन उत्तर चाहिँ अप्सन ग इन्सर्ट लिङ्क प्रश्न नम्बर सोह्र पहिलो विद्युतीय कम्प्युटर कहिले बनेको थियो क सन् उन्नाइस सय चालिस ख सन् उन्नाइस सय एकचालिस घ सन् उन्नाइस सय बयालिस घ स सन् उन्नाइस सय त्रिचालिस उत्तर चाहिँ अप्सन क सन् उन्नाइस सय चालिस प्रश्न नम्बर सत्र कम्प्युटरका प्रमुख प्रकारहरू के के हुन् क एनालग ख डिजिटल घ हाइब्रिड घ माथिका सबै उत्तर चाहिँ अप्सन घ माथिका सबै प्रश्न नम्बर अठार कम्प्युटरमा हुने प्रोग्रामहरूको एकीकृत एक रूपलाई के भनिन्छ क हार्डवेयर ख सफ्टवेयर घ हार्डवेयर र सफ्टवेयर घ कुनै पनि होइन उत्तर चाहिँ अप्सन ख सफ्टवेयर प्रश्न नम्बर उन्नाइस कम्प्युटरमा इनपुट भएको डाटा पढ्ने प्रोसेसिङ गर्ने डाटा स्टोरेज गर्ने सफ्टवेयरलाई के भनिन्छ क एप्लिकेसन सफ्टवेयर ख सिस्टम सफ्टवेयर ग हार्डवेयर र सफ्टवेयर घ क र ख दुवै उत्तर चाहिँ अप्सन ख सिस्टम सफ्टवेयर प्रश्न नम्बर बिस कुनै व्यक्ति वा संस्थाको विशेष आवश्यकता पुरा गर्न बनाएको सफ्टवेयरलाई के भनिन्छ क कस्टमाइज सफ्टवेयर ख सिस्टम सफ्टवेयर ग प्योकोज सफ्टवेयर घ युटिलिटी सफ्टवेयर उत्तर चाहिँ अप्सन क कस्टमाइज सफ्टवेयर प्रश्न नम्बर एक्काइस कम्प्युटर सिस्टमको सम्पूर्ण कार्यहरूलाई नियन्त्रण र सञ्चालन गर्न बनाएको सफ्टवेयरलाई के भनिन्छ क डिभाइस ड्राइभ ख सिस्टम सफ्टवेयर ग अपरेटिङ सिस्टम घ युटिलिटी सिस्टम उत्तर चाहिँ अप्सन ग अपरेटिङ सिस्टम प्रश्न नम्बर बाइस तलका मध्ये एमएस टर्सलाई कुन क्षेत्रमा राख्न सकिन्छ क डिभाइस ड्राइभ ख सिस्टम सफ्टवेयर ग अपरेटिङ सिस्टम घ युटिलिटी सिस्टम उत्तर चाहिँ अप्सन ग अपरेटिङ सिस्टम प्रश्न नम्बर तेइस तलका मध्ये ओएसको पुरारूप कुन हो क ओपन सिस्टम ख अपरेटिङ सब सिस्टम घ अपरेटिङ सफ्टवेयर घ अपरेटिङ सिस्टम उत्तर चाहिँ अप्सन घ अपरेटिङ सिस्टम प्रश्न नम्बर चौबिस तलका मध्ये वर्ड प्रोसेसिङमा के को प्रयोग गरेर छोटो समयमा धेरै पत्र तथा डकुमेन्ट बनाउन सकिन्छ ख मेल मर्च ख मर्च फाइल ग पेज लेआउट घ लाइन नम्बर उत्तर चाहिँ अप्सन क मेल मर्च प्रश्न नम्बर पच्चिस तलका मध्ये माइक्रोसफ्ट वर्डमा फन्टमा कुन पर्दैन क बोल्ड ख अंडरलाइन ग बुलेट्स घ चेन्ज केस उत्तर चाहिँ अप्सन ग बुलेट्स प्रश्न नम्बर छब्बिस तलका मध्ये माइक्रोसफ्ट वर्ड अन्तर्गत होममा कुन पर्दैन क फन्ट ख खाग्राफ ग क्लिप बोर्ड घ टेबल उत्तर चाहिँ अप्सन घ टेबल प्रश्न नम्बर सत्ताइस तलका मध्ये फन्ट स्टाइलमा कुन पर्दैन क रेगुलर ख बोल्ड ग क्लिप बोर्ड घ इटालिक उत्तर चाहिँ अप्सन ग कलिपबोर्ड प्रश्न नम्बर अठाइस कम्प्युटरमा अल्ट प्लस य फोहोर केलाई जनाउँदछन् क क्विट प्रोग्राम ख ओपेन्स स्टार्ट मिनु ग रिफ्रेस क्रेन्ट विन्डो घ रिनेम सिलेक्टेड अब्जेक्ट उत्तर चाहिँ अप्सन क क्विट प्रोग्राम प्रश्न नम्बर उन्तिस कम्प्युटरमा इएससीले केलाई जनाउँदछन् क क्विट प्रोग्राम ख रिफ्रेस क्रेन्ट विन्डो ग ओपेन्स स्टार्ट मिनु ग क्यान्सल लास्ट फङ्सन उत्तर चाहिँ अप्सन घ क्यान्सल लास्ट फङ्सन प्रश्न नम्बर तिस कम्प्युटरमा सिटिआरएल प्लस इएससी केलाई जनाउँदछन् क फाइल ख ओपेन स्टार्ट मेन्यु ग रिनेम सिलेक्टेड अब्जेक्ट घ क्यान्सल लास्ट फङ्सन उत्तर चाहिँ अप्सन क ओपेन्स स्टार्ट मेन्यू प्रश्न नम्बर एकतिस तलका मध्ये माइक्रोसफ्ट वर्ड अन्तर्गत पेज लेआउटमा कुन पर्दैन क थेम ग प्याराग्राफ ग पेज सेटअप घ टेबल उत्तर चाहिँ अप्सन घ टेबल प्रश्न नम्बर बत्तीस तलका मध्ये इमेज सफ्टवेयर केमा आधारित रहेको छ क एक्सल घ वर्ड घ पावर पोइन्ट घ फोटोसप उत्तर चाहिँ अप्सन क एक्सल प्रश्न नम्बर तैतिस इमेजको पुरारूप के हो क एजुकेसन म्यानेजमेन्ट इन्फर्मेसन सिस्टम ख एजुकेसनल म्यानेजर इन्फर्मेसन सिस्टम घ एजुकेसनल म्यानेजमेन्ट इन्फर्मेसन सिस्टम घ एजुकेसन म्यानेजमेन्ट इन्फर्मेसन सब सिस्टम उत्तर चाहिँ अप्सन ग एजुकेसनल म्यानेजमेन्ट इन्फर्मेसन सिस्टम प्रश्न नम्बर चौतिस तलका मध्ये गुगलको पुरारूप के हो क ग्रुप अर्गनाइजेसन अफ ओरिएन्टेड ग्लोबल लङ्ग्वेज अफ अर्थ ख ग्लोबल अर्गनाइजेसन अफ अपरेसनल ग्रुप लङ्वेज अफ अर्थ ग ग्लोबल अर्गनाइजेसन अफ ओरिएन्टेड ग्रुप लङ्वेज अफ एभरिडे घ ग्लोबल अर्गनाइजेसन अफ ओरिएन्टेड ग्रुप लङ्वेज अफ अर्थ उत्तर चाहिँ अप्सन घ ग्लोबल अर्गनाइजेसन अफ ओरिएन्टेड ग्रुप लङ्वेज अफ अर्थ प्रश्न नम्बर पैँतिस तलका मध्ये कुन चाहिँ पेज मार्जिनसँग सम्बन्धित छैन क लेफ्ट ख राइट ग बटन ग जस्टिफाई उत्तर चाहिँ अप्सन घ जस्टिफाई